जय जोहार संगवारी हो। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। हमर बाड़ी के ककड़ी। बाड़ी के ककड़ी हे? अच्छा, मैं इतनी देख। हाँ, हाँ, आप ठीक है भाई। देखो, मोर हस्बैंड जी आगे चुपके चुपके आत हे ना, दबे पाँव। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, दिशा के सीजी व्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, त्योहार जो है, होली के त्योहार खत्म हो चुके हे और बहुत एंजॉय करेन, बहुत मस्ती करेन, बहुत अच्छे से मनाएन हमन होली के त्योहार ला। आप मन तो देखे ही हो वीडियो के माध्यम से, है ना। तो अब मोर हस्बैंड जी आवत हे मोला लेगे बर, जैसे कि आप मन पहले ही वीडियो में देखे रहो, दो ही दिन के मोला छुट्टी दे रहिस हे, है ना। खैर, वैसे मैं 6 तारीख को आए रहूँ, तो अभी वो आवत हे लेगे बर मोला, मोर हस्बैंड जी हा। तो आज तो नहीं जाना मन हा, वो आही तो एक दिन रुकही, और हो सके तो आही तो हमन साथ में होली भी खेलबो आज, है ना। और आज के दिन कैसे बीतही, कैसे जाही, वो तो आप मन ला वीडियो में आगे पता चलही संगवारी हो, अभी मोला भी खुद नहीं पता है ना। तो चलो फिर मैं इंतज़ार करत हूँ ओकर आए के, और अभी मैं जात हूँ गाजर के हलवा बनाए बर, और हलवा बन जाही तो आप मन ला जरूर दिखाहूँ मैं, हाँ। चलो फिर चलथन संगवारी हो। देखो, मोर हस्बैंड जी आगे चुपके चुपके आत हे ना, दबे पाँव। ओला लगत हे कि मैं ओला नहीं देखे हूँ। बुके है यार, एकदम मस्त वाला। हाँ, दो, thank you. Thank you, बस, thank you. कैसे जी, कहाँ रहे हो आप? बहुत जल्दी आ गए हो। हाँ, तो कब से इंतजार करत रहे हो मैं? अतना इंतजार करवाथे का कोई? हाँ। इंतजार के फल मीठा होथे, इंतजार करना चाहिए ना। अच्छा, हाँ, अतना सारा त्योहार के रोटी लेके आए हो जी। हाँ दे, अउ कुछ है का? ककड़ी। हमर बाड़ी के ककड़ी। बाड़ी के ककड़ी है? अच्छा, मैं इतनी देखे हूँ। हमर बाड़ी के चना गुड़। चले पापड़। त जरूरी है ना। हमर बाड़ी के केला। पूरा का का भर के लाए हो जी, इतना सारा? ये मया है, मया। मया हरे। एक ठो मया छूट गे रहिस हे, ककड़ी है। कैसे लगत हे बे? गाजर के हलवा बताओ ना। अच्छा बने हे। अच्छा बने हे? मैं नहीं बनाए हूँ, मम्मी बनाए। तो नहीं बनाए? नहीं, मैं बस किसे तभी मैं कहत रहेंव कि अच्छा किसे लगत हे करके। अच्छा, मैं किसे हूँ ना, तेकर सेती अच्छा लगत। अच्छा। बड़े बड़े किसान हैं। संगवारी हो, हमन आए हन दादा के घर, दादा ला सरप्राइज दे बर। चलो जी, सरप्राइज देते हैं। हाफ पैंट पहने, हाँ। त का हो गए? हाफ पैंट पहने से त का हो गए? हाफ पैंट नहीं ना बोलते। तो संगवारी हो, मैं अभी आए हूँ दादी के यहाँ, मिलो दादी से। कैसे लगा दादी? आना। अच्छा लगत हे। और एकर से मिलो, ये हरे मोर फ्रेंड प्रियंका। जय जोहार संगवारी हो। जय जोहार। जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। यही बलौदा में ही है दादी के घर है, तो हमन आए हन मिले बर दादी से। हाँ, पहली बार आए हैं आज दिशा हमर मन तीर मिले बर शादी के बाद। बहू भी बन गए, बेटी भी है, दोनों है। और कुछ कहना चाहत हो? अब ये मोर भाभी भी लगही, अब बहिनी भी लगत हे, दो दो रिश्ता हो आज, देख लेवा। ये बेटी है, ये नातनी है। हाँ। बहुत सारा रिश्ता पूरा जुड़े हुए हैं संगवारी हो। हाँ। चलो दादा मन से भी मिलवाऊँ, मतलब दादा से। मोंगरा ला तो ये देखो चाचा के शौक ला, मस्त फूल पत्ती कितना बढ़िया लगाए है, गार्डनिंग करे है, है ना, छत के ऊपर। अब फूल तो नहीं है बेटी। ले ना जितना है। पूरा प्लाटिंग हो गई ना, चाहे से दिखते। सामान था तो ले। ये। ले। ये तो धराई से। वाह, वैसी तो मैं भी दे हूँ दादा, वैसी तो मैं भी दे रहा हूँ, कुछ अलग तरीका से देना। ऐसे घुटना में बैठ के। मैं झुक के जाऊँ। ये। एती देखना दिल से। हाँ, घुटना में बैठना अच्छे से, ऐसे। हाँ, हाँ, अब ठीक है भाई। झुला देना। ऐसे हो तहाले। हाँ, अब ऐसे करो। दादी के झूला। गोल घूमे में मजा आए। पापा झुलाना चाहिए, देख ले। हाँ, त दादा तोला झुलाना चाहिए। अमेरिकन वा कस हो जाए। वाह। का बोलना चाहत हो, बोलो। संगवारी हो, मिलो मोर चाची से। हाँ। है ना, दादी से तो मैं मिलवा ही चुके हो, दादा से मिलो। चल दादा, कुछ बोलना चाहत हो? नहीं, नहीं, कुछ नहीं बोला। जय जोहार, जय जोहार, जय जोहार संगवारी हो। अउ मोर बहुत जो भी ब्लॉग देखा, तेहा शेयर, सब्सक्राइब, बेल आइकन ला जरूर दबाहा। अउ मया दुलार बनाए रहू संगवारी हो। अउ कैसे हो आप मन? बहुत अच्छा है ना? चाची सीखा, चाची तहूँ व्लॉगिंग चालू कर दे। तो बता जावे ता तो। वाह, चाची व्लॉग बनाही मस्त, सास बहू वाला बनाया करो दोनों जन। सास बहू सीजी व्लॉग। है ना? तो चलो फिर हमन जात हन। बाय बाय। बाय बाय। बाय। शादी के बाद पहली बार मोमोज खाए बर आए हों संगवारी हो, हस्बैंड जी के साथ। वहू ला मोमोज लवर बना दूँ मैं यहाँ। मोमोज पसंद है? हाँ? अरे, कभी यहाँ से खोदते हो, कभी इसके सीधाने खोदते हो। यहाँ के नहीं लेकिन असम। असम के मोमोज। यहाँ से खोद रहे थे क्या? यहाँ। आप खाओ जी, मोर उपास है आज। बाबू के लिए गिफ्ट। बाबू, देख, छोटे भाई आशुतोष के लिए गिफ्ट लाए हैं। दादी का जय कर, thank you बोल, दादी का जय करो। कुछ नहीं है। जय जय करके thank you बोल दे। ये ले पकड़ के। Thank you नहीं बोलेगा? Thank you नहीं बोलेगा? कंप्यूटर में से दिख रहा है। पहले बुआ का किसी ले, बुआ का किसी ले। ले किसी का। और जानबूझ के इतरा इतरा बोला से तोतरा। दोनों गाल में लिपस्टिक का। देख ना। लो ना। खिलौना है। पहले बर्थडे के ओकर गिफ्ट है वो। मिट गया। दूसरा की। चल बेचारा पांचवा हो गया थे। नहीं तो उस समय चला नहीं जाते ना। छोटे खाली था। चला नहीं जाना। अब ये है, वो समय देखे, इसका इतना तोड़ फोड़ कर दे, पूरा गाड़ी में नहीं मना, निकाल नहीं निकाला था। शेदू। देखो उधर भी दे, बुआ जी को देखो, बैलून देखो। हाय। उतना टाइम आज तीनों जन टोपी पहने रहिस मस्त। टोपी पहने रहिस हे। बाबू का गिफ्ट। संगवारी हो, हमन बड़ी मम्मी घर गे रहेन, बाबू के बर्थडे रहिस हे तो, और अभी जस्ट घर आए हन और फ्रेश व्रेश होके वीडियो के एंड करत हों मैं ह अभी यहीं पे, है ना, करके थोड़ा आराम आराम करबो तो बहुत रात भी हो गए। तो वीडियो आप मन ला कैसे लगिस, कमेंट करके ज़रूर बताओ। अच्छे लगिस होही त लाइक कर दो, शेयर कर दो। आज के दिन बहुत ज़्यादा बिजी रहिस संगवारी हो, बहुत ज़्यादा काम रहिस हवे। हमन ला बाहर के काम ज़्यादा रहिस हे आज, ओकर वजह से मतलब अच्छे से व्लॉगिंग नहीं कर पाए हूँ, लेकिन आप मन के लिए थोड़ा बहुत मैं ह व्लॉगिंग करे हूँ। तेकर सेती आप मन लाइक ज़रूर करो, है ना, लाइक करे बिना मत जाओ। तो ठीक है संगवारी हो, मिलथन नेक्स्ट व्लॉग में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।